1, एक्शन। जली तो आग कहते हैं, बुझी तो राख कहते हैं। जिस राख से बारूद निकलती है, उसे संतोष दिवाकर कहते हैं। यो, यो, यो। पापा ला हमन ओम के ड्रेस पहना देन, त पापा अपन फेवरेट हीरो के डायलॉग बोलत हे। देखो दीदी कैसे दिख रहे हैं। बोलते हैं, अब मैं ऑफिस ऐसे ही जाऊंगा, उनके दोस्त लोगों को जलाने के लिए। जय जोहार संगवारी हो, आप जम्मो झन के स्वागत हे मोर व्लॉग मा। अउ अब ठंड शुरू हो गए हे, त देखो ये बिस्तर में कैसे आराम फरमात हे। अभी मैं ओम जावत हन हमर मन के चश्मा के फ्रेम सेलेक्ट करे बर। चश्मा लगे हे, बट फ्रेम डिसाइड नहीं होय रहिस। त अभी हमन चश्मा के वो फ्रेम सेलेक्ट कर लेन। अउ अभी हमन जात हन कुछ खाए बर। ये देखो, एक हाथ में, एक हाथ में ये खात हन अउ ये तुकपा धरे हे। अभी हमन इसका नाम ही लेने नहीं आता मेरे को। अभी हमन जावत हन खाबो, भूख लगे तो बहुत ज्यादा। जय जोहार संगवारी हो, आप जम्मो झन के स्वागत हे मोर व्लॉग मा। अउ आप मन देखत हो, मैं हर रेडी हूँ, एकर सेती रेडी हूँ काबर कि आज हे 13 तारीख हे आज, अउ आज हे हमर मन के कार्यक्रम यही रायपुर संतोषी नगर मा। त सब आर्टिस्ट मन चल दे हे, मैं हा अभी रेडी होए हूँ, मिलथों मैं आप मन से वहीं। तो पहुंच गए हमन लोकेशन मा, जहाँ शो होने वाला है। अब थोड़ी देर बाद चालू होही। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन हा? बने बने? महू हा अभी बहुत ठीक हों। मोर हो गे रहिस थोड़ा सा तबीयत खराब, थोड़ा नहीं, थोड़ा ज़्यादा। एकदम फीवर आ गे रहिस अउ टॉन्सिल हो गे रहिस, सर्दी खांसी हो गे रहिस, तेकर कारण मैं हा अभी मतलब आराम रहे हूँ। अभी बीच में प्रोग्राम होइस त अचानक से ठंडा गर्म हो गया ना, तब ओकर सेती अउ ज़्यादा तबीयत खराब हो गे रहिस। तो अभी थोड़ा से ठीक हों, थोड़ा सा वीकनेस टाइप से लगत हे, पर अभी ठीक हों, दवाई चलत हे। अउ मोनू मोला छिल के दिस अनार, त मैं अभी खावत हों अनार। फिर होगे नेक्स्ट डे संगवारी, अउ हमन गे रहेन राजिम। राजिम म मोर चाची के घर में भागवत के कथा होत रहिस, त वहाँ गे रहेन। फिर होगे नेक्स्ट डे, अउ गुरुवार चलत हे, अग्घन गुरुवार, त मम्मी बनाए हे साबूदाना के बड़ा। का सब्जी हे मम्मी? ये है डुबकी अरहर। डुबकी अरहर। पहली बार बनात हस ना ये सब्जी? हाँ, ऐसे टाइप के नहीं बने रहिस मोर से, मैं हा लपेटे वाला बनाए। ये राजिम में खाए रहे, तब से पसंद है इसे। तो मैं बनात हूँ आज। अरे, साबूदाना के बड़ा। माता रानी भोग। माता रानी के भोग में साबूदाना के बड़ा, डुबकी अरहर के सब्जी, अउ काय मा? चना। अउ? सिंघाड़ा के हलवा। हाँ। अउ दाल चावल, बरी बिजौरी पापड़। हाँ। ये देखो, ये बदमाश मन मस्ती करत हे। मयंक ज्यादा मारा। मयंक को मुन्नू ने मारा तो उसका होंठ कट गया। मयंक, अब इसका बदला ले, खून का बदला, खून। फिर हमन सब झन मिल करके खेलत रहेन कैरम। सो गया है ये, सो गया है, मालिश इतना कर। सोन दे। आँख भी बंद कर लिया है। नींद पड़ गई, नींद। मोला भी कोनो इसने मालिश करथे, महू सोन दे। जय जोहार संगवारी हो, आज सुबह के नाश्ता बनात हे, तो कौन बनात हे? देखो मुन्नू तो बहुत दिन से ढियो रहिस कि वो हा पास्ता बनाही करके, अउ आज फाइनली बनाथे पास्ता मुन्नू। अब देखथन अच्छा बनाथे कि नहीं। वाह। Good, good. तो फाइनली हमन जावत हन अभी संगवारी हो, हमर चश्मा बन करके आगे हे ओला ले बर। मोर तो मतलब सेम डेट में आए रहिस, ओम के कारण लेट होत रहिस, एकर कारण हमन जात नहीं रहेन ले बर। 10 दिन से मेरे को रोक के रखी है जाने के लिए। तो हाँ ना, जब एक साथ ऑर्डर करे हन चश्मा, तो एक साथ लेबो भी, तभी तो मजा आए ना। नहीं बोल रही हूँ मैं झूठ, समझ गया, तेरे ही कारण लेट हुआ है। तो ये देखो, हमर मन के चश्मा बन के आगे, दोनों झन कंडील बन गे हमन। ठीक दिख रहा हूँ, तू कैसे दिख रही है हैरी पॉटर के? ए, तो मम्मी करत हे आज कपड़ा के प्रेस, मतलब आज मम्मी के मूड होइस कि मैं प्रेस कर देत हूँ, तो आज खाना तुमन बनाओ, तब मैं बनात हूँ आज खाना। अउ खाना में मैं बनात हूँ आज पुलाव। गुस्सा अमन भैया के ऊपर और वो मारने दौड़ा रहा है। अरे, अरे भैया, भैया। अभी और आएगा। अच्छी बात है ना। और चिढ़ दिला रहे हैं अमन भैया ना उसको। अब और गुस्सा चढ़ा। अब बैठेगा, अब खुद भी बैठेगा, थक गया। क्या हुआ? अब थक गया है ये। आज संडे है और आज ये नहात हे, नहात में डांस ज्यादा करत हे, देखो। चिंकू, ए चिंकू गुज्जू। मैं मेकअप कर रहा हूँ। दिखाओ ना। तो अच्छा मेकअप आर्टिस्ट हूँ, देखो। ओ मम्मा, नो। 2 मिनट शांत रहो। नहीं ना। मुन्नू आँख खोलेगी तो ऊपर लग जाएगा, मत खोल। रोज लगा ना। अरे यार, अगर मैं नहीं लगाऊँ। नहीं दे रहा। मेरा खराब है वो। ऐसा मुंह। नाइस। हो गया। ऐसी गाना। दिखा। पूरा दीदी एकदम से पूरा, पूरा, पूरा हो गया। हाँ, अब निकल गया। हाँ, निकल गया पूरा। बहुत गंदा हो। तो जैसे कि ठंड आ गए हे और जाड़ के जो असली मज़ा हे, वो ह लेवत हे चीकू ह। देखो, हीटर चालू हे और कैसे आराम से सोए हे। तो संगवारी हो, आज अघन गुरुवार हे, अउ आज देखो ये सब चीज बने हे खाए बर, अउ खीर भी बने हे, जेला तो मैं खाओ नहीं, पर मम्मी बोलत हे कि खीर बने हे, ओला दिखा, काबर कि मम्मी जो खीर बनाथे ओला सब झन बहुत पसंद करथे। मैं दूध वाला कुछ खाओ नहीं, एकर सेती मैं नहीं रखे हूँ थाली में, पर मम्मी बहुत टेस्टी खीर बनाथे, देख के ही लगथे, अउ सब झन ला पसंद आथे, है ना मम्मी? तो ये देखो खीर जेला मम्मी बनाए हे, अउ देख के ही लगत हे ना बहुत टेस्टी। कलर्स। ओम अउ अमन भैया, हम तीनों झन अभी आए हन मूवी देखे बर दृश्यम 2। ओम। गे मूवी खत्म संगवारी हो, बहुत अच्छा लगिस मोला मूवी। मैं पर्सनली ये मूवी देखे बर बहुत एक्साइटेड रहेंव और देख लेंव फाइनली, और बहुत अच्छा लगिस। मूवी देख लेन, ओकर बाद हमन निकल गेन वहाँ से और अभी खावत हन चाट। हमन चाट खात हन, बहुत अच्छा है। तो ये तो रहिस संगवारी हो मोर व्लॉग, जेला मैं हा 2-3 दिन से इसे मिक्स कर करके बनाए हों। उम्मीद है आप मन ला अच्छा लगे होही, और अगर अच्छा लगे होही त वीडियो ला लाइक करहू, शेयर करहू, सब्सक्राइब करहू मोर यूट्यूब चैनल ला। और मिलथन बहुत जल्दी ही नवा व्लॉग के साथ। तब तक के लिए अपन ध्यान रखहू, खुश रहू और मिलथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।